ॐ नमो भगवते वासुदेवाय। प्रथमस्कन्ध त्रयोदशाध्यायः। विदुर बोले अंधराय, जेमंते गला हिमालय। प्राण छाड़िला जोग बळे, कथा त्रयोदशे बोले। श्रुतवाच विदुर तीर्थ यात्रा क्रमे, मिलिले मैत्रेय आश्रमे। जेते हैं दिन तहि रही, आत्मार तत्व ज्ञान पाई। हस्तिना नगरे विश्वासे, मिलिले धृतराष्ट्र पासे। जानिबा पाई तार गति, स्वभावे साधु धीरमति। मैत्रेय आगे देवा प्रश्न, करी पाइले आत्मज्ञान। तेणु गोविंदे भक्ति जात, केवल नाही शत्रु मित्र। विदुर देखी धर्मसूत, बंधु आगमे कृतकृत्य। संगते घेनी चारि भाई, पूजिले आसने बसाई। जोजोत्सु धृतराष्ट्र नृप, संजय पुनि कृपी कृप। गांधारी द्रौपदी सहिते, सुभद्रा उत्तरा समेते। आगे गमन्ति देवी कुन्ती, अन्ये सुहृद बन्धु ज्ञाति। पाण्डुर जेते बन्धु जने, मिलिले हरष वदने। प्राण को पाई पिंड जन्हे, पुनि उठई दिव्य ज्ञाने। सकले मिली तार पासे, बंदिले जे जाहा विश्वासे। अनाई विदुर बदन, आनंदे अश्रु जल पूर्ण। सकल पूजा विधि करी, राजन करे कर धरी। विदुरे बसाई आसने, पासे भुंजाई सुख मने। तार बदन राजा चाही, आनंदे घेनी चारि भाई। ऊंचे पचारे प्रीति वाणी, जेमंते सर्वलोक शुणी। युधिष्ठिरवाच भूतात कहूँ तो अग्रते, अम्भ कुशल तोर चित्ते। स्मरण करु तीर्थाटने, वन गहन पथ श्रमे। भीषणे पक्षी पक्ष तले, बाळके उडंती निरोळे। तुम्भर छाया आश्र करी, सकळ कष्ट को पासोरी। विपद दशा जेते होई, बने वंचिलु पंच भाई। माता सहिते जतु घरे, अग्नि दहन महाघोरे। विष भक्षण आदि जेते, तो आगे कहिबी मुकेते। अनेक आपद प्रमादु, वंचिलु तुम्भर प्रसादु। तु आम्भ स्नेह दूर करी, भ्रमण कलु वसुंधरी। उदासी पथिक लक्षणे, एकांते बुलु बने बने। किपरि प्राण रक्षा करू, ए पथ श्रम केन्हे हरू। भ्रमेण अवनी मंडले, तीर्थ आश्रम पुण्यस्थळे। तोहर प्राय साधु जेते, पवित्र देहे पुण्य तीर्थे। भ्रमी करन्ति पुण्यतर, जाहं गतिते चक्रधर। तुझे स्वभावे पुण्य देह, प्रसन्न चिते तात कह। जादव संगे बनमाळी, सुखे किछन्ति कुशस्थळे। ताहार भले भल मोर, से हरि शरण सोदर। सुखे अछन्ति कि जादवे, भोतात पचारु प्रस्तावे। एमंते राजा वाक्य शुणी, विदुर मने मने गुणी। सुहृद भावे भय कला, जादव कयन कहिला। विचारे कहिबी मु जेबे, जीवन छाड़िबे पांडवे। एमंते देखिबी मु एहा, एते विचारी कला माया। न कहि यदुवंश नाश, निर्घाते छाड़िला निश्वास। ऊर्ध्ववदने से विदुर, कपटे कहई मधुर। सर्वकुशल जा प्रसादे, कृष्ण अछन्ति अप्रमादे। हिमंते राजा आगे कही, केते दिन पुरे रही।
ज्येष्ठ भ्रातार श्रेय अर्थे सर्वजनक प्रीतिमते नित्य आनंद धर्म राजा विदुर पादे करे पूजा रात्र दिवस तार संगे धर्मनंदन अनुरागे अशेष तीर्थंग महिमा के कही पारे गुण सीमा सर्व कहिला सुख मने एबे शुण विप्रजने मांडव्य ठारू साप पाई जम विदुर देह बही सते बरस शूद्र देहे बंजिला विष्णु माया मोहे पापींक दंडे अधिकार करंती देव दिनकर कुल रक्षक परीक्षित जानी निश्चिंत धर्मसूत एबे पांडव पांच भाई रिपु संहारी राज्य पाई गृह करणे चित्त जड़ी विष्णुर माया मोहे पड़े राज्य करंते धर्मसूत मिलिला काल विपरीत केही न जाने गति तार स्वभावे अव्यक्त ईश्वर धूमे पुरीला दश दिश विदुर देखी पाई त्रास बसिला धृत राष्ट्र पासे ज्ञान से कहई विश्वासे हे व्रात शुण म उत्तर चल तुबे जेते जीपुर काल मिलिला भयंकर दिश आकाश अंधकार एथको प्रतिक्रिया नाही अव्यक्त रूप जार देही द्वापर जुग शेष हेला ए कली काल प्रकाशिला आंभर प्राण ए हरिब एहाको केबा निबारिब जन संपद मही तले संहार करिब ए बळे देव दानव महाबल वृद्ध प्रतापी युवा बाळ ଯାହାର ଦର୍ଶନ ମାତ୍ରେ କଦଳୀ ପତ୍ର ଜନ୍ମେ ବାଟେ ଭये କମ୍ପନ୍ତି ଥର ହର କାଟରେ ନେତ୍ର ବହେ ନୀର ଅନିତ୍ୟ ଏ ମନୁଷ୍ୟ ଦେହି ସାର ଏହାର କିଛି ନାହିଁ ଯେ ହୁଏ ବିମୁକ୍ତ ବନ୍ଧନ ତାହାକୁ ବୋଲି ମହାଜନ देख तुम्भर कर्म फल नासिले भातृपुत्र कुल आयुष तोर शेष हेला मरण निकट होइला अति दुखित वृद्ध देहे तोर निवास पर गृहे विशेष चक्षुहीन तुही बधिर बुद्धिहीन होई विचिन्न दंत तो धर कफे जड़ित कंठस्वर अंतरे अग्नि मंद होई अन्न भोजन नजिरई प्राणी जीवित आशा देते केताको करिब आयते जिनु भीमर गदा घाते समरे मले तोर सुते तार वर्जित पिंड आशा स्वानर प्राये तो भरोसा कुमति जन संगे भाड़ी तोर कुमरे कले कली पांडुर पंचपुत्र मारी भुंजीवे बोली राजशिरी दृष्टंक संगे विचारिले भीम को विष लड़ू देले से भीम केबे हेन मला ताहाको गोविंद रखिला जतुर घरे अग्नि देले से बेले पांडवे न मले पुणी कपट पशा करी धन संपद राज्य हरि द्रौपदी केश धरी बळे विवस्त्र कले सभा तले इरादी जेते कर्म कले तू ताहा जानी अछु बले से कि ताहांक चित्तु जीव मनुष्य जन्मर स्वभाव ताहांक दत्त अन्न खाऊ सेवक प्राय गृहे थाऊ तोर बयस आउ काहीं अति पीड़ित वृद्ध देही दिन को दिन तनु क्षीण जेसने पुरुणा वसन ए देहे विरक्त जे जन से प्राणी विमुक्त बंधन अनित्य नर कळे भर भितरे किछि नाही सार एहा विचारी जोग बळे हरि भकत संग मेळे
निर्वेद होई चले बन से प्राणी पुरुष उत्तम तू बुद्ध जनक उत्तम एबे तू छाड़ मति भ्रम उतर पथे चल बेगे पत्नी समेते मोर संगे मुहि उदासी पणे बने से विभीतो ते अनुक्षणे देख ए काल भयंकर सत्व हरिव प्राणींकर हेमंत विदुरर वाणी से अंध धृतराष्ट्र शुणी तक्षणे मोह जड़ छाड़ी वन गमने चित्त बढ़ी विष्णुर माया करी दूर नवरु होइला बाहार पतिर वनवास कथा शुणी सानंदे पतिव्रता विदुर कंधे देई कर नगरु होइले बाहार मन आनंदे बेनी जने पशिले हिमालय बने क्षत्रिय जन्हे महायुद्धे पसहि मन रसानंदे इवे हो शुण मुनि घरे धर्म नंदन निज घरे संध्यादि नित्य कर्म सारी अग्नि पूजन दान करी गुरु वंदन पूजा अर्थे गृहे पशिले कृतकृत्ये गुरु भोगने जाई मिली हस्तरे घेनी अर्घ्यस्थाळी तक्षणे देखी शून्य घर कातर मने लोपवर पूछिले संजय को चाही मो गुरु जने गले काहीं एही जे न शुणे वचन भये चाहन्ति छन छन पुनि बोलन्ति जने चाही तात जननी गले काहीं विदुर नाही मोर पासे तात जननी मन दिशे लोचने न दिशई पथ दैवे बयसे वृद्धत्व पुत्रंग मरणे दुःखित केवण देशे उपगत नपुण पुत्र शोक जाळे प्राण छाडिले गंगा जळे बंधु सुहृद पुत्र नाशे मोर जननी तात त्रासे दुःख सागरे निमज्जिले मोर दुष्कृत कर्म फळे सोत उवाच धर्मनंदन वाक्य शुणी सारथी न कहई वाणी न देखी धृतराष्ट्र पासे अति पीडित सिंह वसे विरह दुःख रे विकल नयन बहे अश्रुजल पुनि से मने धैर्य धरी हस्ते पोछिला नेत्र बारी धृतराष्ट्रर गृह त्याग कहई युधिष्ठिर आग संजय वाच शुण हो लोप चूड़ामणि तोहर पियर जननी रजनी काले गले काहीं सर्वथा न जानई मोहि मोर जीवन दुख भरे बुड़िला दुर्गम सार्ग सागरे हेमंते कहूँ मन खेद गगने शुभे वीणानाद शुणी चाहिले अंतरिक्षे नारद दिशिले प्रत्यक्षे तुम्बरु अछि तांक संगे वीणा विनोद वाद्य रंगे नागे गोविंद गुण गाई फूल करोम पंक्ति बही आनंदे अश्रु जल पूरे मिलिले राजार छामुरे देखी सानंद नृपमणि अनुज संगे पावे नमी मुनि की आसने बसाई बेनी चरण करे धोई चरण पूजी विधि मते कहन्ति नारद अग्रते युधिष्ठिर वाच भो ब्रह्मा सुत शुण भले मोतात मात केणे गले मोर करम दुख पूर्ण भो मुनि तुम्भे भले जान चक्षु विहीने घोर बने जीवने धरिबे केशने गभीर जले नाभ थोई नाविक जेसने पड़ाई तेमन्ते करी गले मते अधिक कहिबी मुकेते
ହୋଇ ନ ଏବେ କର୍ଣ୍ଣଧାର ଦୁଃଖ ସାଗରୁ କର ପାର। ନାରଦ ବାଚ ନୃପ ଶୋକ ତୁ ନ କର ଈଶ୍ୱର ବଶ ଏ ସଂସାର। ପ୍ରାଣୀ ଭିଆଇ ମାୟା ଯୋଗେ ଖେଳଇ ସଂଯୋଗ ବିయోগে। ଗୋରୁ ନାସିକା ଜହ୍ନେ ବିନ୍ଧି ଆକର୍ଷି ଚର୍ମ ରଜ୍ଜୁ ବାନ୍ଧି। ସେ ପ୍ରାଣୀ ଜହ୍ନେ ଭାର ବହେ ଅନ୍ତରେ ଦୁଃଖ ଖେଦ ସହେ। କ୍ରୀଡ଼ା କନ୍ଦୁକ କ୍ରୀଡ଼ା ରଙ୍ଗେ ଭ୍ରମଇ ସଂଯୋগে ବିయోগে। ଯେ ଯାନ ପଡ଼ଇ ଯେ ମନ୍ତେ କନ୍ଦୁକ ଚଳେ ସେହି ମତେ। ଈଶ୍ୱର ଇଚ୍ଛାରୁ ସଂସାର ଏ ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ପଥ ସାର। ତୁ ରାଜା ତୋତେ ହେନ ଜାଣୁ ସଂସାର ସତ୍ୟ ପ୍ରାୟ ମଣୁ। ସତ୍ୟ ବା ମିଥ୍ୟା ବେନି ପଥେ ଶୋକ ନ କରି ପାରୁ ଚିତ୍ତେ। ଯଦି ତୁ ଜୀବ ସତ୍ୟ ମଣୁ ଦେହେ ଅନିତ୍ୟ ପରିମାଣୁ। ଅଥବା ବ୍ରହ୍ମ ଭାବ ବହୁ ସ୍ନେହ ଛାଡ଼ିଲେ ଶୋକ କାହୁ। ଏଣୁ ଅଜ୍ଞାନ ଜଡ଼ ମତି ବ୍ୟାକୁଳ ଛାଡ଼ ହେ ନୃପତି। ତୁ ଯେ ବିଚାରୁ ସ୍ନେହ ଭାବେ ମୋ ବିନେ କେମନ୍ତେ ବଞ୍ଚିବେ। ଏ ଦେହ ପଞ୍ଚଭୂତେ ଧରି ଅବିଦ୍ୟା କାଳ କର୍ମେ ପଡ଼ି। ଆପଣା ଦୁଃଖେ ନିତ୍ୟ ଦୁଃଖୀ ଏ କାହିଁ ପର ପ୍ରାଣ ରଖି। ପୁରଗ ଗିଳିଛି ଯାହାକୁ ସେ କାହିଁ ରଖିବ ଆନକୁ। ଦେଖ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ନୃପବର ବିଷ୍ଣୁର ମାୟା ଖେଳ ଘର। ସ୍ୱଭାବେ ନାହିଁ ଯାର ହସ୍ତ ଥିଲାର ସେ ଆୟତ୍ତ। ଦ୍ୱିପଦ ଚତୁଷ୍ପଦ ଯେତେ ନିପଦେ ତାହାଙ୍କ ଆୟତେ। ବରଙ୍କ ଭକ୍ଷ ହୁନ୍ତି ସାନେ ସେ ନାଶ ଯାନ୍ତି ଅନ୍ୟ ଅନ୍ୟେ। ଏ ଜୀବ ଜୀବଙ୍କ ଆହାର କେବଳ ନିର୍ବଳ ବିଚାର। ଏକଇ ଆତ୍ମା ନର ହରି ଭାବେ ଅଶେଷ ଦେହେ ପୁରୀ। ଅନ୍ତର ବାହାରେ ପ୍ରକାଶ ସେ ଭୋଗ୍ୟ ଭୋକ୍ତା ଋଷିକେଶ। ଏ ମାୟା ଦୁରନ୍ତ ତାହାର କେ କରି ପାରିବ ଗୋଚର। ସେ ହରି ନିତ୍ୟ ବିଶ୍ୱରୂପେ ନର ଶରୀରେ ମୋହ କଳ୍ପେ। ବାରାନି ବାରେ ତନୁ ଧରି ଦୁର୍ଜନ ସମୂହ ସଂହାରି। ନିଜ ଜନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରେ ହେମନ୍ତେ ସଂସାରେ ବିହରେ। ଦେବଙ୍କ ଚିତ୍ତ କରି ତୋଷ ଅଳପ ଅଛି ଅବଶେଷ। ଯାବତ ଥିବ ଚକ୍ରଧର ତାବତ ତୁମ୍ଭ ଅଧିକାର। ଏ ଦେହ ଶୁଣକ ମହାରଥା ତୋତାତ ଜନନୀ ବ୍ୟବସ୍ଥା। ବିଦୁର ଧୃତ ରାଷ୍ଟ୍ର ବେନି ସଙ୍ଗତେ ପତିବ୍ରତା ଘେନି। ସେହି ମବନ୍ତର ଦକ୍ଷିଣେ ଋଷି ଆଶ୍ରମ ଘୋର ବନେ। ଯେ ସପ୍ତ ସ୍ରୋତ ସୁର ନଦୀ ଭାରତ ଖଣ୍ଡେ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧି। ଯେ ଜଳେ ନିତ୍ୟ କରି ସ୍ନାନ ଅନେକ କରି ହୋମ ଦାନ। କେବଳ ଜଳ ଗ୍ରାସ ଭକ୍ଷୀ ଶରୀରେ ଜୀବ ଆତ୍ମା ରଖି। ବିଗତ ରାଗ ଇନ୍ଦ୍ରି ଗଣେ ପ୍ରଣବେ ନିଶ୍ୱାସ ଧାରଣେ। ଦୃଢ଼ ଆସନେ ବସି ଧୀରେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀନ ଶରୀରେ। ସର୍ବ ବିଷୟ ରସ ତେଜି ହରି ଚରଣ ଭାବେ ଭଜି। ମନୁ ଛଡ଼ାଇ ତିନି ଗୁଣେ ସମାଧି ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ। ବିଜ୍ଞାନ ଆତ୍ମା ଜ୍ଞାନେ ଭରି ଜୀବ ପରମ ଏକ କରି। ପ୍ରବେଶୀ ଅନାହତ ପୁରେ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଧରି ଧୀରେ। ବିଚାର ଜହ୍ନେ ଘଟାକାଶ ମହାକାଶରେ ତା ପ୍ରବେଶ। ତ୍ରିଗୁଣ ମାୟା ନାଶ କରି ବସ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସଂହରି। ସର୍ବ ବିଷୟ ଯୋଗ ବଳେ ନିବାରି ଆସନ ନିଶ୍ଚଳେ। ନିଶ୍ଚଳ ସ୍ଥାଣୁ ପ୍ରାୟ ଲକ୍ଷୀ କିୟ ବା ତାରେ ବିଘ୍ନ ଛତି। ଆଜହୁଁ ପଞ୍ଚ ଦିନ ଅନ୍ତେ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିବେ ଯୋଗ ପଥେ। ରଜନୀ କାଳେ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ଯୋଗାଗ୍ନି ବଳେ ପନ୍ନଶାଳେ।
દહન હોઈબ સહર તાપત્ની થીબ જે બહાર તક્ષણે સ્વામી ધરી કોળે દગ્ધ હોઈબ નળે તા દેખી વિદુર શરીર હરસ શોકરે કાતર હૃદય સુમરી નર હરી વેગે સેવનું અપસરી તીર્થ સેવને આગમન કરી બસુણ હે રાજન એમંતે રાજા આગે કહી ટુંગુરો તુલે વિનાવાઈ આકાશ માર્ગે ગલે મુનિ ધર્મ નંદન તાહા સુણી તત્વ વચન હૃદય ધરી સર્વ સંશય દૂર કરી રાજ્યપાળને દૃઢ ચિત્ત કહી દાસ જગન્નાથ ઇતિ શ્રીમદ્ભાગવતે મહાપુરાણે પરમહંસાયાં સંહિતાયાં પ્રથમસ્કંદે નૈમિષોપાખ્યાને નારદ યુધિષ્ઠિર સંવાદો નામ त्रयोदशोऽध्यायः।